नवनिर्वाचित जिला परिषद सदस्य आदरणीय श्रीमती एतवारी कुजूर नम्है मंच नू चला बरचा। तो और जोर से ताली खराई स्वागत ननोत। संगे संगे उप सचिव दिनेश उराँव, सुचिता उराँव, आद बरआ गे बजता गे सम्मानित ननोत। नंग्है होरमर ताली खराई स्वागत नन्ते रओर कि नंग्है ई जे प्रोग्राम मंजा, ईद ईर गही अथक प्रयास गने मंजकी रई, औंगे ई नम्है धन्यवाद गही पात्र हिकनर। औंगे ईर गे ताली ओंघर होरमर करना चाहिए, जब तक अंत मा मनी। कोषाध्यक्ष लखन उराँव, आसिन पूजा उराँव बरआ गे बजता गे सम्मानित ननोत। संगे संगे उप कोषाध्यक्ष संतोष उराँव, आसिन हूँ सुंदरी उराँव बरआ गे बजता गे सम्मानित ननोत। नमा जे ई चेहरा एरा लगे रअदत, ईरिम नम्है इन्ना ता ई सभा गही गार्जियन हिकनर, औंगे ईर गे और जोर से ताली खरखो चिओत। काहे कि ईर नमा गे ई सभन संचालन नना गे दिन रात खटचर, औंगे नमा इन्ना इसन ओना अड्डा नू जुटरा ओंगकत, हुरमी उल्ला नमा तो अतरा इतरा रअदत। प्रयास दिम रहचा कि नंगा इन्ना 19वाँ वर्षगांठ सम्मेलन नन्ना गही मौका बरचा, औंगे ई होरमर गे नम्है दक्षिणी छोटा नागपुर कोयल संगम सरना प्रार्थना सभा नगड़ा तरती बहुत बहुत धन्यवाद रओ। प्रार्थना सभा जतरा संचालन समिति की सचिव आदरणीय श्री अनिल उराँव, इसिन नम्है अनु मइय्याँ बरआ गे बजता गे सम्मानित ननोत। देखारारिन शिक्षा जीव जग्गा बबू नंग्है सरना प्रार्थना सभा गही और एन्ने नू नम्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गही प्रचारिका आदरणीय श्रीमती सुशीला टोप्पो, इदिन शीतल उराँव, आद बरआ गे बजता गे सम्मानित ननोत।